बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम मुंग द एमडीकेट केमिस्ट्री लेक्चर स्टार्ट कड़ीवल द केमिकल बॉन्डिंग चैप्टर मुंग स्टार्ट कड़ो पावे कि मुंग स गदरी लेक्चर्स अपलोड कड़ी दी और मुंग द वैलेंस बॉन्ड थ्योरी रिलेटेड खबर शुरू कड़ी वे और पावे कि मुंग द वैलेंस बॉन्ड थ्योरी चिकम पास्टुलेट्स वल और बिया द सिग्मा बॉन्ड खबर कड़ी वे गोरे नने चिकम जमुंगा टॉपिक ते अगर पाई बॉन्ड खुद पाई बॉन्ड नमक के दल तासु वली कई का फर्ज का जमुना पर क्वेश्चंस की दावगाड़ी चियरा नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड्स पर यो मॉलिक्यूल की तासु रामालूम कई कैलकुलेट कई नुदागीर पारा बमुंगा कम कम ट्रिक यूज कहो गोरे तासदल तोली कई चे दा यो शॉर्ट ट्रिक ते शॉर्ट ट्रिक और दा द नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड्स द रामालूम द पारा यूज की गई चिमुंगा नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड पयो मॉलिक्यूल की संगरा मालूम हो नुगुरे ताजदल तोली कई चिसुमरा एन ऑर्गेनिक कंपाउंड दी द टू एन ऑर्गेनिक कंपाउंड द पारबा और चिसुन ओपन चेन ऑर्गेनिक कंपाउंड्स दी सुन ची एन ऑर्गेनिक कंपाउंड्स दी प्लस और चिसुमरा हम ओपन चेन ऑर्गेनिक कंपाउंड्स दी कपरस का पदी टूल एन ऑर्गेनिक कंपाउंड की या पर ओपन चेन ऑर्गेनिक कंपाउंड की जमुना द नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड उवाड़ी नो पदे की बा नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड मुंगे संग कैलकुलेट को नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड दब बराबरी द n -1 गुरे दायो फार्मूला बमुंगे यूज को कि सुम रहूं एन ऑर्गेनिक कंपाउंड्स दी और पर ऑर्गेनिक कंपाउंड्स की सुम रहूं ओपन चेन ऑर्गेनिक कंपाउंड्स की रिंग फॉर्म के अगने मौजूद नु कफरस कमुंग तवे ची पदी की तासु नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड्स कैलकुलेट कई नु ददी द पारा बमुंग दा फार्मूला यूज को ची नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड दा बराबर द n -1 उस तासदल तोली कई ची पदी की दा कम n दे नु द n मतलब सरे द n मतलब दे टोटल नंबर ऑफ एटम्स दलत दा n सदी n दी टोटल नंबर ऑफ एटम्स ताज बदिस चल गई ची सुमरा नंबर ऑफ एटम्स दी दागेन ब 1 माइनस कई नु मुंग तबसे मिलावशी नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड मिलावशी जदा चलते हो सो एग्जांपल लिखम फॉर एग्जांपल CH4 अवलन एग्जांपल ता सुली कई CH4 द्रेम एग्जांपल ता सुली कई NH3 द्रेम एग्जांपल ओली कई C2H4 ताजदल तोली कई ची ददी कंपाउंड नेम दे इथीन और दा कम कंपाउंड दे ऑर्गेनिक कंपाउंड दे सलोरम ता सुली कई C2H2 दा हम ऑर्गेनिक कंपाउंड दे और दद नेम सरे दद नेम दे इथाइन ददीन अलावा नूर एन ऑर्गेनिक कंपाउंड ता सुली कई H2CO3 वली कई शपगम नंबर वली कई H3PO4 बस ददीन बता स ददी अंदाज वाले की चिमुंग नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड संग कैलकुलेट को उस गोरे पदे CH4 की द दलत ता सुली कई ची अवलने द n वैल्यू दा और बिया द सिग्मा बॉन्ड खबर है ची सिग्मा बॉन्ड पदे के सुमरदी नु तासु पदी CH4 के नंबर ऑफ एटम शुमार के गोरे पदी की सलूर हाइड्रोजन दी यो पगे कार्बन दे नु पदी की सदी n पगे सुन दी 5 थी नु सिग्मा बॉन्ड दा बराबर दे द n -1 नु ची n 5 शो द दिन 1 माइनस कई नु दा बसराशी 4 बराशी नु पर CH4 के सुमरा नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड मौजूद दी 4 सिग्मा बॉन्ड पदी के मौजूद दी द्वेंता सुनी कई द NH3 की टोटल नंबर ऑफ एटम सुने दी 3 हाइड्रोजन दी यो बगे नाइट्रोजन दे नु n 10 बराबर शो द 4 नु द 4 ने तासु 1 माइनस कई नु पे NH3 की नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड सुम रही दा भाई 3 वस गो रही दा चिकम इथीन दे इथीन जा तास तरह दी स्ट्रक्चर राकुम तास तो बिया पतोले की संग बदी के दा बॉन्ड्स मौजूद दी पर इथीन की नंबर ऑफ एटम शुमार कई पदी की द्व कार्बन दी सलोर बगी सदी हाइड्रोजन दी नु नंबर ऑफ एटम्स पदी की सुने दी टोल 6 थी नु द 6 न 1 माइनस कई नु द दिन बसराशी 5 पराशी नु पर इथीन के वसुमरा नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड्स मौजूदी 5 सिग्मा बॉन्ड्स पदी की मौजूदी बल मालिकले दे इथाइन नु द इथाइन नंबर ऑफ एटम सुने दी द्व हाइड्रोजन दी द्व कार्बन दी नु टोटल नंबर ऑफ एटम्स सोशल 4 फल नु द 4 न 1 माइनस कई नु बदी की बसून नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड्स मौजूदी 3 सिग्मा बॉन्ड्स बदी की मौजूदी पिंजम नंबर मालिक करे दे H2CO3 गुरे बदी के नंबर ऑफ एटम शुमार कई 3 बगी ऑक्सीजन दी यो बगी कार्बन दे और 2 बगी हाइड्रोजन दी नु नंबर ऑफ एटम सोनशवल 6 शवल नु द 6 न 1 माइनस कई दा बसरा जी 5 पर अजून पदी की सोना नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड्स मौजूद दी
5 बॉन्ड्स पदी की मौजूद दी। द दिन अलावा H3PO4 ता गोरे पदी की सलोर ऑक्सीजन दी, यो पके पासपोरस थे और द्रे पके हाइड्रोजन दी। टोटल नंबर ऑफ एटम्स पदी की सून दी 80। द 8 न 1 माइनस कई नु पदी की बसुमरा नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड मौजूदी 7 सिग्मा बॉन्ड बा पदी की मौजूदी। वस दा तास लोग बोली कई दा लग एक्सप्लेन का उच्च पदी की संग दा बॉन्ड्स मौजूद दी गोरे तासु CH4 गोरे पदी की सेंट्रल एटम कार्बन दे दसर सून हाइड्रोजन कनेक्टी सलोर हाइड्रोजन वसर कनेक्टी और ददी चिकम ज्योमेट्री दे आ शेप ते अगसदे अगदे टेट्राहेड्रल ज्योमेट्री दा वस्ता सुबदे क्यों गोरे यो कार्बन दे और दी यो कार्बन द फर्स्ट नंबर बॉन्ड जोड़ को द हाइड्रोजन सरा द डबल हाइड्रोजन सरा शुदा द सिग्मा बॉन्ड फल द डबल हाइड्रोजन सरा द्रिशवल और द डबल हाइड्रोजन सरा फोरशवल नुमुंगे मिलते नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड सुनरा विस्तरी दी 4 यूरा विस्तरी दी नु नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड पर CH4 की सुने दी आगा 4 दी जेमता सुने के NH3 गोरे द NH3 चिकम शेप ते या ज्यूमे शेप ददी ची दे आगा ट्राइगोनल पिरामिडल ले और ददी चिकम ज्योमेट्री दा नु आगा सदा आगा टेट्राहेड्रल ला नु बदी NH3 की तासु गोरे द्री द हाइड्रोजन एटम सर बॉन्ड दी और यो बदी की सदे लोन पेयर दे नु लोन पेयर खुबांड न जुड़े तासु वस दल तो गोरे दा नाइट्रोजन दो हाइड्रोजन सर यो सिग्मा बॉन्ड जोड़ डबल सर यो सिग्मा बॉन्ड जोड़ करे और डबल सरा दल तो तासु के तल पदी की नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड सुमरे दी 3 सिग्मा बॉन्ड्स दी पदी की दल का मंग सुन कैलकुलेट करी दी 3 मंग कैलकुलेट करी दी सलो दम नंबर एग्जांपल मारे तो इथीन वर्क करे ने नु इथीन की दासी चली चियो कार्बन ले और डबल कार्बन ले ददी कार्बन पमंस की यो सिग्मा बॉन्ड है और यो 5 बॉन्ड है ददी यो कार्बन सरा व हाइड्रोजन कनेक्टी और ददी यो कार्बन सरा सदी व हाइड्रोजन कनेक्टी वस गोरे मातास तुवेदु चिकम जेम नंबर बॉन्ड नाजी और द्रेम नंबर बॉन्ड नाजी दब कम बांडी दब पाई बांडी नुगोरे दी कार्बन ददी यो कार्बन सरा यो सिग्मा बॉन्ड जोड़ करे दा जेम पाई दे देना कलर से और बिया दी यो कार्बन द वो हाइड्रोजन सरा द सिग्मा बॉन्ड जोड़ कर दी नु द सेकंड सिग्मा बॉन्ड शो द थर्ड शो और दी कार्बन द वो हाइड्रोजन सरा जोड़ के लेट सपोज द 4 नंबर बॉन्ड शो और द 5 शो नु पर 18 के बाद नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड सुम रही अगब 5 ही मुंग दल कैलकुलेट उम कल तो द स्ट्रक्चर ना हम वाली दल दल सुवली कई इथाइन द इथाइन चिकम स्ट्रक्चर दे अगर दिस दे गोरे दी यो कार्बन डबल कार्बन सर यो सिग्मा बॉन्ड जोड़ करे रे और दई वसर से जोड़ करी दी पाई बॉन्ड जोड़ करी दी नु दा दो पाई बॉन्ड फल यो दा सिग्मा बॉन्ड शो बिया दी कार्बन द यो हाइड्रोजन सर यो बॉन्ड जोड़ करे रे और डबल हाइड्रोजन सर बॉन्ड जोड़ करे रे नु गोरे दा चिकम बॉन्ड टूल सिंगल बॉन्ड से दा सिग्मा बॉन्ड दी और नु दा सिंगल बॉन्ड है नु दा कम बॉन्ड दी सिग्मा बॉन्ड दी नु 1 + 1 + 1 दल तो सोना बॉन्ड रागलल 3 रागलल और दल तमंग दा कैलकुलेट करी दी इथाइन की सोना नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड्स दी पर इथाइन की 3 सिग्मा बॉन्ड्स मौजूद दी ऊपर दी तरीका बांधी बता सु नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड्स कैलकुलेट कोई दा हमारे सिर्फ तासु दा पूही दा पार वाले को बाकी दी जरूरत निश्ता पर सिंपल पदी ट्रिक बांधी तासु दा नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड रा मालूम होने से वस गोरे दा हो द इनऑर्गेनिक कंपाउंड्स वल और हाग ऑर्गेनिक कंपाउंड्स कम ची ओपन चेन ऑर्गेनिक कंपाउंड्स दी चोस मुंग द दासी ऑर्गेनिक कंपाउंड रा की ची अगर साइक्लिक की या पर रिंग फॉर्म की मौजूदी आगे की नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड मुंग संग कैलकुलेट कहो आगे की दे डिफरेंट केसेस दी ता सुदल टोली कई पदे के टोली ना अवलने केस वाली कई चिकम मोनोसाइक्लिक ऑर्गेनिक कंपाउंड दी मोनोसाइक्लिक ऑर्गेनिक कंपाउंड दी मोनोसाइक्लिक ऑर्गेनिक कंपाउंड मतलब दादे चिपदी की बा सिर्फ और सिर्फ सोलह रिंग मौजूदी जस्ट 1 रिंग बदे की मौजूदी चिकम मोनोसाइक्लिक ऑर्गेनिक कंपाउंड दी पदे की बमुंगा नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड संग्रह मालूम हो तो पदे के बाद नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड दब बराबरी नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड दब बराबरी द एन सुमरा टोटल नंबर ऑफ एटम्स दी तो पदे के हम द नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड्स पर मौजूदी तास वस दल टोली कई फॉर एग्जांपल मुंगा वाखलु बेंजीन यो तासुली कैसा बेंजीन वाली कई ददी बेंजीन फार्मूला सदा C6H6 था ठीक शो जेंता सुली कई टालवीन वाली कई ठीक शो और द टालवीन फार्मूला दा C6H5CH और 3 दिया सुली कई एनालिन द्रेम वाली कई एनालिन द एनालिन चिकम फार्मूला दा अगर C6H5NH2 दा नुका फरस का पदी की मुंगा नंबर ऑफ सिग्मा बॉन्ड्स कैलकुलेट कोल वाडू
نو تاسو دلته چې په مانوسایکلیک ارګینیک کمپاوند کې تاسو نمبر اف سیګما باند را معلوموي دا تاسو ته ما د مانوسایکلیک ارګینیک کمپاوند فارمولا ولیکل نو دلته په بنزین کې شپږ کاربن دي شپږ پکې هایدروجن دي نو ان پکې څونه راغلل 12 چې ان 12 راغی نو نمبر اف سیګما باند په دې کې هم دا د څه برابرۍ دا 12 برابر دي تاسو اوس پوره ایکسپلینیشن د دې کومه ټالوین ته تاسو وګورئ نو په دې کې شپږ کاربن دادي او یو کاربن پکې داده نو کاربن پکې څونه شول 7 راغلل بیا کې تاسو هایدروجن شمار کړئ 5 هایدروجن دادي او 3 هایدروجن دغه دي نو په دې کې 7 + 8 دا 8 کوي نو د دې نو بس راځي 15 راځي نو په دې کې نمبر اف سیګما باند څومره دي هغه دي 15 هغه څه دي څونه باندې په دې کې 15 باندې بل تاسو ولیکئ انالین نو د انالین کې تاسو نمبر اف اټم شمار کړئ ګوره په دې کې کاربن څونه دي شپږ دي هایدروجن زدا دي او 5 دي 7 پکې هایدروجن دي او یو پکې څه دی نایټروجن دی نو په دې کې ټوټل نمبر اف اټم څونه راغلل 14 راغلل نو دا په دې کې به نمبر اف سیګما باندې د څه برابرۍ دا به د 14 برابرۍ اوس ګورئ که تاسو د بنزین سټرکچر راکئ نو د بنزین هیگزاګونل سټرکچر دی او د بنزین چې کوم هیگزاګونل سټرکچر دی په دې کې چې دا کم کارنرز دي دا کارنرز موږ ته څوک ریپرزینټ کوي دا موږ ته کاربن ریپرزینټ کوي موږ ته څه ریپرزینټ کوي کاربن موږ ته ریپرزینټ کوي که تاسو کیکیول سټرکچر راکئ نو په دې کې دلته درې په دې کې پای باند موجود دي زموږ د پای باند سره کار نشته ټیک شو اوس ګورئ د دې هر یو کاربن سره څه موجود دی د دې هر یو کاربن سره یو هایدروجن موجود دی د هر یو کاربن سره څه موجود دی یو هایدروجن د دې سره موجود دی اوس ګورئ تاسو نمبر اف سیګما باند کیلکولیټ کوئ زه منل سپوز دا فرست نمبر کاربن دی نو د دې هایدروجن سره یو باند جوړ کړی دی سیګما باند ټیک شو که تاسو دې باند ته وګورئ نو دا اولنی چې کوم باند دی دا سیګما باند دی نو دا سیکنډ نمبر باند راغی نو 2 سیګما باند شول که دلته دې کاربن ته وګورئ د دویم نمبر کاربن ته نو دې دویم نمبر کاربن ته که تاسو وګورئ د یو سیګما باند د هایدروجن سره جوړ کړی دی نو سیګما باند د دې سره څو شو 3 شول او بلې د کاربن سره جوړ کړی دی نو د دې باند سره دا څونه شول 4 شول کدی 3 نمبر کاربن ته وګورئ نو د یو سیګما باند هایدروجن سره جوړ کړی دی نو د 5 نمبر سیګما باند شو او یو باند د سیګما باند د کاربن سره جوړ شوی دی جوړ کړی دی نو دا 7 نمبر سیګما باند شو 6 نمبر سیګما باند شو که تاسو د 4 نمبر کاربن ته وګورئ نو د یو سیګما باند د هایدروجن سره جوړ کړی دی دا 7 نمبر سیګما باند شو او یو د کاربن سره جوړ کړی دی نو دا 7 نمبر سیګما باند شو 8 نمبر سیګما باند شو کدی 5 نمبر کاربن ته تاسو وګورئ نو د یو سیګما باند د کاربن سره جوړ کړی یو د هایدروجن سره نو دا 9 نمبر سیګما باند شو او دا 10 نمبر سیګما باند شو که تاسو دې کاربن ته وګورئ دا 8 نمبر کاربن دی د یو سیګما باند د دې کاربن سره جوړ کړی دی او یو د هایدروجن سره نو د هایدروجن دا 11 نمبر شو او دا څونه شو 12 نمبر سیګما باند شو نو تاسو په دې کې وکتل چې په بنزین کې ټوټل نمبر اف اټم څونه دی ګوره فارمولا څه ده C6H6 نو 6 دا شو او 6 دا شو 12 رالل او تاسو په دې ځای کې دا کیلکولیټ کړل چې په دې کې څومره نمبر اف هایدروجن سیګما باند موجود دي په دې کې 12 نمبر اف سیګما باند موجود دي نو چې کوم مانوسایکلیک ارګینیک کمپاوند دي تاسو په فارمولې ته وګورئ او په فارمولې کې چې تاسو ټوټل نمبر اف اټمز کیلکولیټ کړئ نو دغه امر نمبر اف سیګما باند په دې کې موجود دي دغه شانتي د ټالوین دا هم که تاسو ډرا کوئ یو کاربن نه هایدروجن په ځای سره ولګوي CH3 ولګوي باقي به د سیم سټرکچر او تاسو کیلکولیټ کړئ او کله انالین را معلوموي نو د یو هایدروجن په ځای باندې NH2 ولګوي او بیا نمبر اف اټمز کیلکولیټ کړئ نو تاسو په دې باندې خپو شي اوس ګورئ که فرض ک بای سایکلیک ارګینیک کمپاوند ول بای سایکلیک دسی ارګینیک کمپاوند چې پاګه کې سونه رنگ موجود ول دو رنگ موجود ول دونه ډیټیل ته ضرورت نشته خیر تاسو د ځان سره یاد ساتئ که فرض کراشي نو بیا به تاسو سالو کوئ چې کوم بای سایکلیک ارګینیک کمپاوند دی چې کوم بای سایکلیک ارګینیک کمپاوند دی نو اوس ګورئ د مانوسایکلیک ارګینیک کمپاوند لپاره د سیګما باند کیلکولیټ کولو لپاره کومه فارمولا والا ان راغله اوس چې یو سایکل سیوا کیږي نو تاسو به د دې ان سره یو نمبر اډ کوئ چې اول مانو نو سو صرف انو چې بای سایکلیک شو نو فارمولا به صحیح n+1 بای که ټرای سایکلیک شو نو د 1 سره یو 1 وسره بل اډ کړئ نو د ټرای سایکلیک د پاره بشي n+2 دلته یو نمبر څه کوي
सेवा کوي نو دغه به د نمبر اف سیګما باند زره معلومولو د لپاره فارمولې. اوس ګورئ دا خو د سیګما باند ټوټل ډیټیل شو. اوس ورپسې پای باند لږ ډسکس کوو چې پای باند څه ته ویل کېږي. نو تاسو دویم نمبر په دې کې چې کوم سب ټاپک دی هغه ولیکئ پای باند چې پای باند څه ته ویل کېږي. ګورئ ښه پای باند دا یو داسې باند دی یو داسې کویلنټ باند دی چې دا به د دوو آلریډي سیګما باندډ ایټم په منځ کې جوړیږي. ګورئ چې کله د دوو ایټم په منځ کې سیګما باند نشته نو پای باند چېرته هم نشي جوړېدلی. نو دا یو داسې باند دی چې دا به د دوو آلریډي سیګما باندډ ایټمز ترمنځ جوړیږي. او دا به په کومه طریقه جوړیږي زموږ په بوک کې څه لیکلي دي زموږ په بوک کې دا لیکلي دي چې صرف اور صرف د پی آربیټالز د ساید وایز ته اورلیپینګ نه وجې نه چې کم کویلنټ باند جوړیږي هغې ته څه ویلی کېږي پای باند. تاسو د دې ډیفینیشن ولیکئ زه تاسو را پورې ایکسپلین کوم. د پای باند ډیفینیشن تاسو دا ولیکئ چې دا یو داسې باند دی یا یو داسې کویلنټ باند دی a bond formed between دا به د آلریډي د دوو آلریډي سیګما باندډ ایټم مطلب دا دی چې دوه داسې ایټمز دي چې د هغو په منځ کې آلریډي سیګما باند موجود دی. نو دا به د هغې دوو سیګما باندډ ایټمز په منځ کې جوړیږي. A bond formed between two already sigma bonded atoms by the side-wise overlapping of دا د کم overlapping د وجې نه جوړیږي د side-wise overlapping نه. او تاسو دلته ولیکئ چې side-wise overlapping ته دویم نیم څه ویلی کېږي lateral overlapping. نو که په یو ځای کې lateral overlapping راغی نو تاسو به دا مطلب اخلئ چې دا کم overlapping دی side-wise overlapping دی. زمونږ د بک مطابق دا به صرف اور صرف د هاف فیلډ پی آربیټال د وجې نه جوړیږي. صرف او صرف د هاف فیلډ پی آربیټال د اورلیپینګ نه وجې نه به پای باند جوړیږي. خو داسې نه ده چې کوم های لیول دی دا پی پای ډي پای دغه قسم باند په دې کې پای باند جوړېدلی شي. نو د دې ډیفینیشن دا دی چې یو داسې باند دی پای باند چې دا به د دوو آلریډي سیګما باندډ ایټمز ترمنځ جوړیږي. خو دا به د کم اورلیپینګ د وجې نه جوړیږي د ساید وایز اورلیپینګ او د کم آربیټال د ساید وایز اورلیپینګ. نو زمونږ د بک مطابق صرف اور صرف د پی او د هاف فیلډ پی آربیټال د اورلیپینګ د وجې نه به جوړیږي. اوس ګورئ تاسو د دې چې کوم نور خبرې دي تاسو دلته ولیکئ. دویم نمبر پوینټ تاسو د دې ریلیټډ ولیکئ چې کوم اورلیپینګ پی آربیټالز دي اورلیپینګ پی آربیټالز دا کم پی آربیټالز چې د یو بل سره اورلیپینګ کوي د پای باند د فارمیشن لپاره اورلیپینګ پی آربیټال must be parallel. دا به خامخا یو بل ته صحیح دا به parallel for pi bond formation. د پای باند د فارمیشن لپاره به دا چې کوم پی آربیټالز دي دا به خامخا یو بل ته صحیح parallel به parallel. د پیرالل مطلب دا دی چې په سیم ډایرکشن کې به ګورئ که دا یو پی آربیټال داسې دی نو دا بل پی آربیټال به سره هم داسې پکاري ځکه چې د دې سایډ اورلیپ کېږي نو دا به پیرالل پکاري. که دا یو آربیټال په دې ډایرکشن کې دی نو دا بل آربیټال به هم څه پکاري داسې به پکاري. که دا داسې دی نو دا به هم څه پکاري داسې به پکاري. که دا الانګ د وای اکسیس دی نو دا به هم الانګ د وای اکسیس پکاري او که دا الانګ د زیډ اکسیس دی نو دی به هم الانګ د چې دی along the x axis دی نو دا بل به هم څه پکاري along the x axis پکاري. نو چې کله د p orbital overlapping کوي د څه لپاره د پای باند د فارمیشن لپاره نو دا به خامخا صحیح دا به یو بل ته پیرللی. دریم نمبر پوینټ تاسو دا ولیکئ چې په پای باند چې کله جوړ شي د دوو ایټمونو په منځ کې نو چې کوم الکترونیک کلاود دی یا د الکترون چې کوم پروبیبلیټي ده دا به په کوم ځای باندې میکزیمم وي. نو ګورئ په سیګما باند کې موږ څه ویلي ول زم لیټ سپوز دا د یو ایټم نیوکلیس ته او دا د بل ایټم نیوکلیس ته د دې دوه د نیوکلیسونو ما په سټریټ لاین باندې جاین کړل. دې لاین ته به موږ څه وي دې لاین ته به موږ وي انټر نیوکلیر ایکسس. نو په سیګما باند کې با چې کوم الکترونیک کلاود ډنسټي وا هغه په دې انټر نیوکلیر ایکسس باندې لپاسه موجود وا لپاسه به میکزیمم وا. وس ګورئ چې کوم پای باندې نو په پای باند کې چې کوم الکترونیک کلاود ډنسټي دا به د دې انټر نیوکلیر ایکسس نه اباو میکزیمم او دا به بیلو میکزیمم. په انټر نیوکلیر ایکسس باندې به د الکترون پروبیبلیټي دا نه خو د دې انټر نیوکلیر ایکسس نه بیا لپاسه میکزیمم او یو ته لاندې میکزیمم. نو تاسو دا پوینټ ولیکئ
चिकम इलेक्ट्रॉनिक क्लाउड डेंसिटी दा दाब कम जे बांधी मैक्सिमम में पाई बांध की इलेक्ट्रॉनिक क्लाउड डेंसिटी दाब मैक्सिमम इलेक्ट्रॉनिक क्लाउड डेंसिटी is maximum papai band के बता कम सी बांधी मैक्सिमम at above or below the band axis the band axis ना बरा और या the band axis ना कता पदा कजे के बा the electron probability सही दाबा मैक्सिमम सलोरम नंबर पॉइंट का सुदावली कई ची यो linear overlap मुंग वेलल ची overlapping जो किस्म यो linear overlap ते यो side wise overlap ते सुदल तो कही चिदा कम लेटरल या साइड वाइज ओवरलैपिंग दे दाब मिनिमम या दीन हेड ऑन ओवरलैपिंग बसई दाब मैक्सिमम कही साइड वाइज ओवरलैपिंग दा सदे दा मिनिमम दे रचाना मिनिमम देन लीनियर ओवरलैप दा लीनियर ओवरलैप न सदे मिनिमम दे और चिकल द लीनियर ओवरलैप न दा मिनिमम दे कही लीनियर ओवरलैपिंग no tas da woni kay ci da diwo jina pi band ci den da kam band so pi band is a weaker band padi ki da overlapping ci kam extent te kam had de aga extent ci de aga linear overlapping sar pa comparison ki sare der ziyat kam de which is the extent of overlapping pa pi band ke kam de dagi do jina badadi strength hum sahi kami da ba weaker band di pinjam number point ta sudawali kai the pi band representation munga sangakau pi band is denoted by padi pi sign bandida munga denote ko it is denoted by pi sign da munga pakam sign band denote ko pi sign bandi denote ko shpagam number point ta sudawli kai ahmat ast par definition kim nikale ne chi pi band ba al jodigi chi kala dva atom already pa sigma band bandi sahi connecti ta sudawli kai see the pi band the formation the paraba sigma band kham khai must exist for pi band formation kala chi the pi band formation kigi the dir paraba sigma band lazimi exist kigi lazimi bade sahi मौजूदी par pi band formation sigma band da lazimi se kigi exist kigi was go right 7 number point ta sudawli kai chi the dwo atom pamans ki ba soon number of pi band जोड़ी दलेशी तो ता सुदा पॉइंट पूरी गई कि 1 या यो pi band जोड़ेगी या बद्वा pi band जोड़ेगी द दो एटम मोनोपमन्स की द देना द दो ना सेवा pi band सीधे दानशी जोड़ी दले 1 or 2 pi band is formed between two atoms यो या दो pi bands बा द दो एटम मोनोपमन्स की जोड़ेगी according to your level स्टार्स द लेवल मुताबिक यो या दो पाई बांड बा द दो एटम मोनोपमन्स की जोड़ेगी 8 नंबर पॉइंट ता सुदावली कई अंत प सिग्मा बांड की मुंगा दा खबर कड़ीवा चिदा चिकम इलेक्ट्रॉनिक क्लाउड डेंसिटी दा पदी इंटर न्यूक्लियर एक्सिस बांधी मैक्सिमम नुदल ते सिर्फ यो रीजन दे चिपागे मान इलेक्ट्रॉनिक क्लाउड डेंसिटी सदा मैक्सिमम दा तो पाई बांड की मुंगा दो रीजन वे या बा अबव द बांड एक्सिस मैक्सिमम और याबा बिलो द बांड एक्सिस द चिकम इलेक्ट्रॉनिक क्लाउड डेंसिटी दा ब मैक्सिमम तो तास दल तो उनी कही ची द पाई इलेक्ट्रॉनिक क्लाउड डेंसिटी दा चिकम पाई इलेक्ट्रॉन दी चिकम क्लाउड दे या डेंसिटी दा ब कम ददी ब सून रीजन इट हैज टू रीजन ददी बा सून रीजन दो रीजन भाई या बा अबव द बांड एक्सिस या बिलो द बांड एक्सिस और पर सिग्मा बांड की बा the sigma electronic cloud was region z chipagi bandi di probability cy maximum alta basrip yo region aga bhai along the internuclear axis no that the pi band related to the introductory khabari wi was the pi band yo example munga kau chipagi bandi tasu pura pi band understand kan tas de screenshot wakh lai khawas go rahi the pi band example lag discuss करो कि pi band संग जुड़ेगी गुरे तास दल तो लिखी कही the O2 molecule example तास में लिखी चिपा O2 molecule की संग pi band जुड़ेगी दल तो लिखी O2 molecule ऑक्सीजन molecule के बाद pi band formation मुंगा डिस्कस करो वस गो रही तासु द ऑक्सीजन इलेक्ट्रॉनिक कॉन्फ़िगरेशन वो लिखी
द ऑक्सीजन एटॉमिक नंबर सून दे 8 नु पता कि 8 इलेक्ट्रॉन दी द इलेक्ट्रॉन 1s2 तलाडल द इलेक्ट्रॉन 2s2 तलाडल बाकी सलूर पातिश्वल नु आगे बलाडशी 2p ता नु पर 2p की सून इलेक्ट्रॉन रगलल 4 इलेक्ट्रॉन रगलल was that come 4 electron di that as the Hund's rule according that's a kai arrange kai no pa Hund's rule ki mun tadawai chi awal the two degenerate orbital the same spin na fill kai to 3 orbital di pahar yo orbital ki ma yo electron fill ko dri wana same spin wale di aw dagi na baat so kai pairing shuru kai no ma da yo pair ko was that so assume let's suppose the px te the py de aw da sare pz de was da chikam px te da paired show fulfilled show was da pz or py da kam orbital di unpaired the unpaired electron di or half filled orbital di tasuli kai chipa oxygen ki dva half filled orbital di pa oxygen ki suna half filled orbital di dva half filled orbital di ठीक शो aw tasudawli kai chipa O2 ki da dva oxygen da su bonds patrubani join shividi 2 oxygen joined the dual sir joined shividi the soon sigma bonds patru bandi through 2 the sigma bond na through 2 bonds kas through poli kai chi the 2 bonds patru bandi da joined shividi dual sara bal khabar ta suri kai chi padi 2 bonds ki yow chi de aga sigma bond de 1 bond ta suri kai chi da yow bond dab judigi dab sang judigi formed by linear overlap of p orbital dab the p orbital the linear overlap दो जिन जुड़ेगी और द linear overlap दो जिन चिकम बांड जुड़ेगी तो दब कम बांडी दब सिग्मा बांडी और द चिकम सेकंड बांड है सेकंड बांड नु द सेकंड बांड संग जुड़ेगी सेकंड बांड इज formed by the overlapping of second bond is formed by the overlapping by the side-wise overlapping tasuli kai by side-wise overlapping of p orbital और the side-wise overlapping of तो जिन कम बांड जुड़ी की दाबा कम बांडी पाए बांड भाई तो तास दल तो नहीं कही सीधे यो ऑक्सीजन और डबल ऑक्सीजन पमंस की सून बांड मौजूद दी दो बांड पकी मौजूद दी यो द लीनियर ओवरलैप ऑफ p orbital दो जिन जुड़ शवे रे और बल द साइड-वाइज ओवरलैप ऑफ p orbital दो जिन जुड़ शवे रे गुड एग्जांपल लेट्स सपोज दल ते दका वच कम p orbitals दी दा चिकम हाफ फिल दे दा तास दल तो ड्राको मतास दावदी कही delta yo p orbital along the z axis de go rahi da pz de aw yo de py example let's suppose da ma py woni ko ठीक शो da py rage aw da pz munga da z axis the board na bahar de da munga shun ra ko le example let's suppose da kam yo orbital lage da pz orbital lage da kam orbital lage pz aw da yo kam yo de py de da de yo oxygen atom shu द शांति डबल ऑक्सीजन एटम तासो द यो कम ऑर्बिटल लागे pz ऑर्बिटल लागे और द कम ऑर्बिटल लागे द py ऑर्बिटल लागे ओस गो रही द चिकम ऑर्बिटल ले द यो द चिकम द x एक्सिस अलोंग द मा pz बांध रिप्रेजेंट करे रे जके ची z एक्सिस अलोंग द न शूट रा कोले नो गो रे दी कम यो ओवरलैपिंग को दी लीनियर ओवरलैपिंग को कम ओवरलैपिंग को लीनियर ओवरलैपिंग दियो को और ची लीनियर ओवरलैपिंग दियो को दा कम बांड जोड़ शो दा सिग्मा बांड जोड़ शो और दा चिकम py ने नु पदी जे कि हुमा दा यो बल लरे ड्राशवी दे खुदा एटॉमिक लेवल बांड डेर ज्यादा स्मॉलरी नु दिउ ची दे दिउ देवबल सरसो की साइड वाइज ओवरलैपिंग की दा द्वाना दसी देवबल सरा साइड वाइज ओवरलैपिंग की दसी देवबल सरा ओवरलैप शिदल तो तुम कि मुंग दा जे सेवा देनु दादसी न ड्राकीगी खुदी देवबल सरदसी साइड वाइज ओवरलैपिंग होगी रोज चिदु साइड वाइज ओवरलैपिंग को विद इलेक्ट्रॉनिक क्लाउड डेंसिटी पदीजे की प्रोबेबिलिटी सेवादा और पदीजे की प्रोबेबिलिटी सेवादा विद इलेक्ट्रॉनिक क्लाउड डेंसिटी सून रीजन्स दी पाई बांड की 2 रीजन्स दी और सिग्मा बांड की सून रीजन जी 1 रीजन भाई तो तास दल तो लिखई ची py और py दु कम ओवरलैपिंग को दु साइड वाइज ओवरलैपिंग को और जो साइड वाइज ओवरलैपिंग को द साइड वाइज ओवरलैपिंग पर रिजल्ट के कम बांड जुड़ेगी पाए बांड जुड़ेगी हर दिन इलावा दलता स्टलते सो एमसीक्यूज दे कमा दर जान सर नोट कई
دا به تاسو په خپل باندې سالف کوئ. ګورئ د بنزین دا سټرکچر دی ټیک شو او په دې بنزین کې څونه پای باند دي 3 پای باند په دې کې موجود دي ټیک شو او دا چې کوم 3 پای باند دي تاسو دلته ولیکئ چې په دې کې تاسو را معلوم کړئ سیګما ټو پای ریشو. د سیګما ټو پای ریشو مطلب دا دی چې په دې کې څونه سیګما باندې هغه دلته ولیکئ او بیا ریشو چې څونه پای باندې هغه دلته ولیکئ. نو ګورئ سیګما باندې په دې کې موږ کیلکولیټ کړل د بنزین فارمولا څه ده C6H6 تا. نو دلته په دې کې ټوټل نمبر اف ایٹ د مونوسایکلیک ته ټوټل نمبر اف ایټمز دي 12. نو په دې کې 12 سیګما باندې دي او پای باندې کې څو دي ګورئ 1 2 3. نو په دې کې با سیګما ټو پای ریشو څونه راځي 12:3. که تاسو نه پای ریشو سیګما تاسو کې نو پای ریشو سیګما به داسې راځي پای باندې کې څونه دي 3 او سیګما باندې کې څونه دي 12 دي. نو که تاسو نه سیګما ټو پای یا پای ټو سیګما ریشو تاسو کې نو هغه به هم په دې طریقه باندې تاسو سالف کوئ. دین علاوه یو بل سکیس تاسو ولیکئ چې په ایتاین کې تاسو ایتاین سټرکچر ما تاسو ډرا کو نمبر اف سیګما پلس پای باند را معلوم کړئ. په ایتاین کې دا تاسو ټاسک ته دا ما تاسو ته د سیګما باند خبر وکړه او پای باند ما تاسو سټرکچر هم ډرا کو تاسو نمبر اف سیګما او پای باند را معلوم کړئ په ایتاین کې ٹھیک شو. په ایتاین کې د دین علاوه په SO3 کې په H2SO4 کې په H3PO4 کې په دې کې نمبر اف سیګما بانډز کیلکولیټ کړئ. دا ځان سره په خپل نوټس کې ولیکئ طریقه مې درته وښوله چې څنګه به دا سالف کېږي. د دې نه علاوه یو بل پوینټ تاسو دلته ولیکئ زمونږ د بک مطابق پای باند صرف اور صرف د PP د سایډ وایز اوورلیپینګ د وجې نه جوړیږي. خو تاسو دلته ولیکئ چې دا د P او د P په منځ کې هم جوړېدلی شي. نو چې کوم P پای P دې ته به څه ویلی کېږي P پای. نو تاسو ولیکئ چې دلته یو ځای کې ولیکئ چې P پای دا به سټرانګر د P پای نه چې کله د P او د D په منځ کې باند جوړ شو او دا به سټرانګر د D پای نه ٹھیک شو. نو دا د سټرینث آرډر دی د پای باند. دا ځان سره یاد ساتئ. او په نیکسټ ټاپک کې به ان شاء الله تعالی د هایبریډایزیشن په باره کې خبرې کوو. په دې چیپټر کې صرف هایبریډایزیشن پاتې شو باند انرژي باند لینث او ډایپول موومنت پاتې شو او دا یو ټاپک پکې بل دی